जी नमस्कार, प्रणाम। मैं भोजपुरी गायक अशोक मिश्रा तमाम श्रोता समाज के सबके दिल से प्रणाम करते हैं। रवि तिवारी म्यूजिक वर्ल्ड एगो चैनल बा, रवि तिवारी जी के वो हमार भगिना हवे और कुछ प्रयास करत रहन, गीत संगीत में जुड़ल बने, गईबो करन, अपन चैनल भी चलावे। तो हम निवेदन ये करत कि आप सब केहू के सहयोग करे के चाहिए, समाज में बनी तो सहयोग करत जाए। तो आप सबसे निवेदन बा कि सबके सहयोग कर जाओ। अगर केहू के सहयोग करत नहीं तो इंसानियत के ही एगो तकाजा हो कि अगर वह केहू के सहयोग करते मदद करते नहीं तो वो व्यक्ति समाज के प्रति कृतज्ञ रहेला। और समाज के प्रति जे कृतज्ञ रहेला, जे भी व्यक्ति रहेला, वो समाज के प्रति ओकर एगो जिम्मेवारी बढ़ जाला कि समाज इतना हमारे के मान सम्मान देले बा तो हम उस समाज खातिर कुछ तो करी। तो ऐसा कहे के तो अधिकार नहीं कि आप सब वैसे ही करी, लेकिन एगो जरूर निवेदन करो कि आप सबके जो अच्छा लगे तो मदद करी, कोनो अनुचित बात ना, मदद करे के चाहिए, अच्छा रही ताकि लड़कन के मनोबल बढ़ सके। और यानी लोग के एगो दायित्व बा कि जहाँ से भी हो सके बढ़िया से बढ़िया गीत संगीत के प्रस्तुति, बढ़िया से गीत गवनई आप सब तक पहुँचावस लो, बढ़िया बढ़िया बात अपना श्रोता दर्शक तक पहुँचावस लो, ताकि गंदगी दूर हो जाए और बढ़िया भोजपुरी के एगो निर्माण होके। यही सबके साथ हम आप सबके प्रणाम करते हैं। बार बार धन्यवाद बा।